एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। शंकर भगवान की जय, पार्वती मैया की जय, सब हमारा गुरु बहिना और गुरु भैया की जय। तो चलिए गुरु बहिना, हम शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, पार्वती मैया के चरणों में प्रणाम करतनी, कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी, धरती पर बैठल धरती मैया के चरणों में प्रणाम करतनी। हमारा यूट्यूब चैनल से जे भी हमारा गुरु भैया गुरु बहिना लोग हमार कथा और चर्चा भजन सुनता लो, सब अपना गुरु भैया गुरु बहिना लोग के चरण में प्रणाम करतनी। हमार प्रणाम स्वीकार करब जा और खूब प्रेम से हमार कथा भजन सुनब जा और सुन के अपन दुलार प्यार आशीर्वाद जरूर हमरा के देव जाए गुरु बहिना। ऐसे कि रौरे दुलार प्यार आशीर्वाद बिना हाई अनीता यादव की जिंदगी अधूरा बा। एकरा के जरूर एक बार अपन दुलार प्यार आशीर्वाद देव जा और कमेंट में लिखब जा कहाँ से बानी। बहुत हमारा चर्चा भजन पर नंबर भी गइल बा गुरु बहिना, खूब प्रेम से कौनो बात होखे तो हमसे बात करब जा। तो चलिए कथा की ओर चलल जाए गुरु बहिना। बड़ा सुंदर हम एगो कथा लेके आइल बनी, आशा ना पूरा विश्वास बा कि हमार गुरु बहिना लोग जरूर अपन दुलार प्यार आशीर्वाद देव जा। तो चली कथा की ओर चलल जाए गुरु बहिना। एगो शंकर भगवान के पार्वती मैया के बड़ा सुंदर कथा लेके आइल बनी। ए गुरु बहिना देखी, शंकर भगवान के सब जाना था कि पर्वत पहाड़ पर रहे हैं, वहां के ना कोनो घर बाना दुआर बाना कोनो डेरा बा, और वही में पार्वती मैया के भी रखे ने। ते गुरु बहिना जे जवना पाले पड़ जाई ओके लेके झेले के बा। गौरा पार्वती माता हमारा इतना बढ़िया घर के हैं, लेकिन भोला जी के संगे, भोला जी जोगी हमें तो हमरा पार्वती मैया संगे संगे जोगी तो होइए गए। ए गुरु बहिना एक दिन के बात है, शंकर भगवान पार्वती मैया पर्वत पहाड़ पर बैठा रहल लो, तो सब सबका के ध्यान देला, सब सबका के पूजा करेला। एक गुरु बहिना सबकर गुरु के होला, हमने के गुरु भोला जी बानी, भोलो जी के गुरु के हुआ, उनका गुरुओं के गुरु के हुआ, सब सबका के ध्यान देला। एक गुरु बहिना शंकर भगवान भगवान के ध्यान धरे नहीं, भगवान जी शंकर भगवान के ध्यान धरे नहीं। तो चली देखी, एक दिन के बात है कि शंकर भगवान पार्वती मैया पर्वत पहाड़ पर बैठा रहल लो झोपड़ी में। शंकर भगवान के जब समय आए, कहला पार्वती मैया से कि पार्वती तू एजे रहा, थोड़ा सा हम आवत नहीं जंगल में से घूम के। पार्वती मैया कहली करे कहाँ जाए जंगल में घूमे, बता के जाए। अतरे हम आवत नहीं, दिन रात ही जनाना बैठा रहा, तने अपना भक्त लोग यहाँ से घूम घाम के आवत। कहा तरी पार्वती मैया की जरूरत है, ऐसे ही झूठ सच बोले की आदत है। छुप छुप के गंगा जी से मिले जानी, छुप छुप के हेने जानी होने जानी, आ कहे नहीं कि भक्त लोग कहे जाता नहीं। ते गुरु बहिना देखी, जाके शंकर भगवान धीरे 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 चल देने। पार्वती मैया कहली कि जाए, शंकर भगवान गुरु बहिना धीरे धीरे चल देने। जाते जाते को जंगल में गई नहीं, आ जंगल में जाके आ भगवान के ध्यान धैले बनी, भगवान के ध्यान धैले बनी। एक गुरु बहिना तो देखी, वो जंगल में से एगो बिच्छू निकल के आया के शंकर भगवान के कगरिया बैठ के, आ वो बिच्छू जौन बाड़ी शंकर भगवान के ध्यान धैले बाड़ी। एक गुरु बहिना शंकर भगवान भगवान के ध्यान धैले बने, आ जौन बिच्छू बाड़ी तो शंकर भगवान के ध्यान धैले बाड़ी। जब शंकर भगवान के नींद खुलल बा त कहत रन के अरे बिच्छू तू एजा का करतरू, तू के कर ध्यान धैले बाड़ू। कहत तरी के भोला जी रौरा भगवान के ध्यान धैले बानी त हमरा और ध्यान धैले बानी। रौरा अगर जो हमनी पर दया ना करब, रौरा अगर जो अपन दया हमनी के ना दे त हमनी के दया देवे वाला के बा। एक गुरु बहिना शंकर भगवान कहले कि ठीक बा, कुछ मांगे के बा। कहली कि ठीक बा बताई भोला जी। वह दिन शंकर भगवान चल गए। फिर दूसरो दिन जाता रहे,
जंगल में और भगवान के ध्यान धैले बड़ा तो दूसरो दिने बिच्छू आके कगरी बैठ के भगवान भोलेनाथ के ध्यान धैले बड़ी। दूसरो दिने कहले कि ए बिच्छू तहके कालियो देखी आजो देखो तनी का बात बा। कहली बिच्छू की ए भोला जी हमहू रौरा संग ही रहो, ऐसे कि हम बराबर रौरा गले में रहब चाहे झोरी में रहो, लेकिन हमहू रौरा संग ही रहो। भोला जी कहले कि पागल हऊ, अगर जो तोहके अपना गले में चाहे झोरी में लेके चलब हमार गौरा देखिए तो तोहके जियते काट के फेंक दी। कहली कि जाए दी रौरा हाथे हम मर जाई तो हमार मुक्ति बन जाई, लेकिन हम रौरे संगे रहो। एक भी बहिना शंकर भगवान कहले कि अच्छा ठीक बा, ए जे तू रह घरे चलबू पार्वती देखी है काट के फेंक दी। चल गई एक गुरु बहिना। तीसरा दिन फिर शंकर भगवान आवत रहे, फिर भगवान के ध्यान धैले बड़े, फिर एक जगह बिच्छू बैठ के शंकर भगवान के ध्यान धैले बड़ी। एक गुरु बहिना शंकर भगवान के फिर ध्यान खुलल बा, फिर कहले कि अरे बिच्छू का बात बात काहे इतना हमार पीछा कैले बड़ू, बात बताओ। कहले बड़ी कि भोला जी हमके कुछ ना चाहिए, ना हमके धन चाहिए, ना संपत्ति चाहिए, ना बेटा बेटी हमके कुछ ना चाहिए, बस आपके चरणीय हमके चाहिए, अपना चरणीय में हमके ले ले। ए गुरु बहिना सांप के या बिच्छी के तो शंकर भगवान मोले पहन ले बानी। देखिए शंकर भगवान कहले कि पार्वती देखिए तो काट दी है। कहली कि कौनो बात ना जाए दी काट दी है तो, लेकिन चल। कहले शंकर भगवान की ठीक बा, आके हमरा गले में लपटा जा। एक गुरु बहिना बिच्छू के माला पहन लिहले शंकर भगवान। जब गईले अपना झोपड़ी में देखले कि गौरा आवत रही, तब बिच्छू के लेके मुट्ठी में अपना झोरी में धो दिहले आ कहले बिच्छू से कि ये में कोनो प्रकार के शैतानी ना होके के चाहिए, आराम से बैठिए, खुदुर बुदुर करबू गौरा जान जाई। एक गुरु बहिना बिच्छू झोरी में आराम से बैठल बड़ी, लेकिन जाए लगलन फिर चौथो दिने तब पार्वती मैया से कहलन कि ए गौरा देखो सब छुई है लेकिन हमार झोरी छुई है मत। ते गुरु बहिना अगर जो ना बतौले रहती भोला जी कि हमार झोरी छुई है मत तो शक पैदा ना भई रही, लेकिन जब कह देनी शंकर भगवान की सब छुई है हमार झोरी मत छुई है, गौरा मैया यह बात के सोचे लगली कि आखिर में का बात बा, का चीज बा वो झोरी में कि हमरा भोला जी कहले हैं कि सब छुई है लेकिन हमार झोरी मत छुई है। ए गुरु बहिना अब तो गौरा पार्वती माता के पेट में चूहा कूदे लागल कि का बात बा, का बात बा। भोला जी चल गईले। आज जब भोला जी चल गईले तुरंते गौरा रानी आके झोरी उघार के देखत रही तो वही में बिच्छू बैठल बड़ी। एक गुरु बहिना वही में बिच्छू बैठल बड़ी। गौरा खीस के मारे गईली घर में से हंसुआ ले आईली। आदमी कहेला एक गुरु बहिना की काठों के सोत बिराजेला, अगर जो काठों के मूर्ति बना के धो दी आ केहू के पति जाई ओकरा लगे थोड़ा सा दू बात करी, प्रेम से बोली बतियाई तो 2-4 दिन के बाद औरत लोग जरूर वो काट के पुतली को उठा के फेंक दी लो। जानी लोग इस हकीकत में सवत है। ए गुरु बहिना आदमी यही से कहानी कहल कि काठों के सवत बिराजेला। तो गौरा पार्वती माता गईली हंसुआ लेके अइली आ बिच्छू के 3 टुकड़ा काट के आ ले जाके अपना मड़ई के पीछा फेंक दिहली। एक गुरु बहिना देखी भोला जी के सत आदमी कहेला कि बनावे लनुहे बिगाड़े लनुहे दर के ठोकर खियावे लनुहे, बिना वहां के मर्जी के एगो पतई ना हिली। भोला जी के कृपा से एक गुरु बहिना 3 टुकड़ा काट के फेंकली। पिछवा मड़ैया के एगो टुकड़वा भांग के पेड़ जामल खूब सुंदर, एगो टुकड़वा गंजा के पेड़ जामल आ एगो टुकड़वा बेला चमेला के फूल जामल। एक गुरु बहिना तीनों टुकड़वा 3 गो पेड़ तैयार। भोला जी अइले तो देखत रहन उनकरा झोरी के ऊपर खून लागल बा। इनकरा मन में शक पैदा भइल कि ओ लागत कि हमरा गौरा
काट के बिच्छू के फेंक दिहली। ओह बेचारी कितना प्रेम से हमार तप कैले रहली है, कितना प्रेम से हमार ध्यान धैले रहली। आए बेरा हमार गौरा ओके काट के फेंक दिहली। एक गुरु बहिना सब भोला जी जानत रहन। ओकरी बाद जाके पीछा देखनी तो तक 3 टुकड़ा में काट के फेंकल बा। तीनों पेड़ तैयार बा और सब भोला जी के जानकारी हो गई कि उहे तीनों पेड़वा जामल बा। एक गुरु बहिना अइले अभी गौरा से बतावत नहीं की, कहले कि खुदे गौरा बताइए हमसे, समय जब आ जाई तब कहले कि गौरा सुना आवा है ने बैठ। कह तरी गौरा की का बात बा, बड़ा प्रेम से बोला तनी, प्रेम से बोले नी तो कोनो बात छुपल बा, कोनो राज बा, का बात बा बताई। कहले कि मुंड आज बड़ा खराब बा, थोड़ा सा हमके भांग पीस के दे दो। कहली कि एक तो पर्वत पहाड़ पर ले आके बैठा देले बानी, ए जा भांग धतूर कहां बा कि रौरा के भांग पीस के ले आके हम दी। कहले भोला जी की अरे भांग के कौन दुख बा, मन के दुख बा। कहली कि कहां भांग बा, आ तो जा देखो मड़ई के पीछे कितना सुंदर भांग के पेड़ जामल बा, वही पर से तुर के ले आओ। एक गुरु बहिना गईली गौरा हंसुआ लेके काटे खाती, तब भांग के पेड़ से आवाज निकलता, कैसे वो बिच्छू रोवत तरी। एक गुरु बहिना कैसे आवाज निकलता गौरा पार्वती माता के कि अरे लाजो न लागे गौरा शरम न लागे, अरे शरम न लागे हो। भंगिया कटन कैसे आवेलू हो राम, ए गौरा हो भंगिया काटन कैसे आवेलू हो राम। ओ भंगिया के पेड़ में से आवाज निकलता कि तोहरा लाज शरम नइखे लागल कि ये खाली काट के हमके फेंक देहलू, फिर आइल बाड़ू काटे। फिर वो बिच्छू कहतरी, कैसे कहतरी एक बहिना गौरा से कि तो तरह बुए गौरा अगल बगल, अरे अगल बगल हो। हमर भोला जी के दिल मेरा, ए गौरा हो हमर हबो भोला जी के दिल मेरा। का तरीके गौरा तू भोला जी के अगल बगल में रहबू, आई भांगिया पीस के दे देबू, अब भोला जी पी ली हैं तो हम उनका दिलवे में रहो। ये बात गौरा कुछ समझ ना पौली। गुरु बहिना आदमी कहेला कि धरती माता चाहे गौरा जी जगत जननी है, लेकिन जननी ना। जाके अपना भोला जी से कह तरीके भोला जी भंगिया काटत रहनी त आवाज आवत रहला कि लाजो ना लागे शर्मो ना लागे, हम भोला जी के दिल में रहब। भोला जी तो सब बात जानते रहनी। ये गुरु बहिना कुछ ना बोलनी, पटा गई। फिर कहले भोला जी के गौरा सुना, कहली कि का अब बात बा बोली। बराबर गौरा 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 कहते रहतनी, का बात बा। कहता है कि देखो काल के तो भांग पियोले बाबू, तनी आज गांजा हमके बोझ के दे दो। कहतरी कि लो अब कहां से गांजा लेके आई, कहां गांजा के पेड़ बे जा। कहले कि जहां से भंगिया ले आइलू हो ओई जे बड़ा सुंदर गांजा बा, जा काट ले आओ तने हमके बोझ के दे दो। ए गौरा जा चल जा। ए गुरु बहिना फिर गौरा रानी हंसुआ लेके गई। जब गजा के पेड़ काटे लगली, फिर गजा के पेड़ में से आवाज निकलता कि लाजो न लागे गौरा शरम न लागे, अरे शरम न लागे हो। आगा जावा काटन कैसे आवेलू हो राम, ए गौरा हो
गजवा कटना कैसे आवेलू हो राम कि तो हो तरह हुए गौरा अगल बगल रे अगल बगल हो मरहबो भोला जी के ओठ पैरा ए गौरा हो हमर हबो भोला जी के ओठ पे हो राम। कह तरी के गौरा तू अगल बगल भोला जी के रहू लेकिन गांजा पिए तो हम तो उनका उठवे पर ऐसे कि हम भोला जी के तपस्या कैले बनी भोला जी के ध्यान धैले बनी तो कभी भी रहब तो उनका दिले में रहब। हमके काट के फेंक दियानी है तो देखी तभी हम गंजे अब भांग बेला चमेला के फूल जमल बनी। फिर गईली फिर अपना भोला जी से कह तरी कि ए भोला जी जब हम जातनी तो उन्हें आवाज आवत हमार लाज शर्म के देखता बताई हम जगत जननी हई हमरा काहे लोग लाज शर्म देखता। फिर भोला जी मुस्किया के पटा गईले। फिर तीसरा दिन एक बहिना भोला जी कहले कि ए गौरा बड़ा हमरा सिर में दर्द बा तनी बेला चमेला के फूल बा ले आके तनी हमके सुंघा दे तू कि तनी हमार दर्द खत्म हो जाए। कह तरी कि अब कहां से बेला चमेला के फूल ले आई आता जहां से गांजा भांग ले आइल बड़ू तहे बेला चमेला के फूलो जमल बा तनी ले आवा। एक गुरु बहिना फिर गईली फूल पूरे। फिर देखी फूल में से आवाज निकलता कि लाजो न लागे गौरा शरमो न लागे अरे शरमो न लागे हो आ फूलवा लोरहाना कैसे आवेलू हो राम। ए गौरा हो फूलवा लोरहाना कैसे आवेलू हो राम कि तू तरह हुए गौरा अगल बगल रे अगल बगल हो मरहबो भोला जी के सिर पैरा ए गौरा हो हमारा हबो भोला जी के सिर पैरा। ए गुरु बहिना कह तरी की तू अगल बगल में गौरा राबू बेला चमेला भोला जी अगर जो सुनिए तो हम तो उनका सिरवे पर जाके खिसने गौरा भोला जी से कह तरी के भोला जी एक दिन देखनी 2 दिन देखनी 3 दिन देखनी ये बात हमसे बर्दाश्त नहीं के हो के आखिर में ऐसा बा कि भांग धतुर रौरा के ले तनी हमार लाज शर्म देखता। कहले भोला जी की जानत रुके ह अरे जौना बिछुआ के 3 टुकड़ा काट के फेंकले बड़ू पिछवा उहे बिछुआ एगो गजा के पेड़ जमल बा एगो भांग के और एगो बेला चमेला के वही से उ कह तरी कि जब हमके काट के फेंक देलू तो तोहरा लाज शर्म नहीं लागत कि फिर ओइलू काटे। ए गुरु बहिना गौरा कहली की बात बा भोला जी कहले कि हां केहू के जान ए तरह ना मारे के चाहे केहू भी गुरु बहिना बा गुरु भैया बा भगवान भोलेनाथ के ध्यान धइले बा कौनो संकट में पड़ी तो जरूर भगवान भोलेनाथ ओकर उपकार करी है जरूर ओके दया दी है। ए गुरु बहिना गौरा रानी खिसिया गईली कह तरी कि एगो त मड़ई में राखतन हो बिच्छू के इतना औकात कि हमार लाज शर्म देखते कहती कि भोला जी के दिल में रह भोला जी के ओठ पर रह भोला जी के सिर पे रह त कह तरी कि ठीक बा बिछुआ के कहल तना कइले बानी त हमरो एगो कहल करी हम हई मड़ई के घर में ना रह ऐसे कि हमरो के महल बनवा दी। ए गुरु बहिना कह तरी गौरा रानी अपना भोला जी से खीस में कैसे कह तरी सब अपना पति से लड़े ला। गुरु बहिना कौनो चीज है अगर जो कमी होई त जरूर लड़ी झगड़ी ओके मांगी वही तरह हमरा गौरो कह तरी अपना भोला जी से कैसे कह तरी
कि हमके मड़ई न चाही महल भोला जी, कि हमके मड़ई न चाही महल भोला जी। तबे मान बिरौरे, कि तबे मान बिरौरे, अरे कहल भोला जी। तबे मान बिरौरे, अरे कहल भोला जी। तबे मान बिरौरे। कहतरी कि हमके मड़ई ना चाहे महल चाहे, तबे राउर कहल आज से करो। भाग धतूर कुछ बा पीस के तबे दे, जबले हमके महल ना बनवाई तबले भाग धतूर के अब दर्शन ना हुई। तो चलिए एगो बहिना, अगर जो हमार कथा अच्छा लागल हो खूब प्रेम से सुन के और अपन दुलार प्यार आशीर्वाद देव जा, और हमरा नंबर पर फोन जरूर करब जा। आप सबके कथा कैसन लागल है सब हमारा गुरु बहिना लोग जरूर बतावे ला लो। सुंदर लागल है, आगे चाहे पाछे हमारा वीडियो पर नंबर जरा जरूर बात करब जा। कमेंट में हर हर महादेव लिखब जा और लाइक सब्सक्राइब जरूर करब जा। प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। शंकर भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना फिर से देखिए, हम बड़ा सुंदर कथा लेके आ गए बने। आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि जेगा हर कथा के दुलार प्यार हमार सब गुरु बहिना लोग देला लो, वैसे हमरा यहू कथा के दुलार प्यार आशीर्वाद देव जा। बड़ा सुंदर कथा लेके आइल बनी गुरु बहिना कि लाचार बाप और गरीब बेटी की कथा लेके आइल बनी कि कलयुग में कैसे लोग गरीबी में अपन दिन बितावता आ कैसे लोग अमीर अपन दिन बितावता। चलिए के कथा के माध्यम से सुने के मिली। तो चलिए गुरु बहिना कथा की ओर चलल जा। बड़ा सुंदर कथा बा, एक बार जरूर सुन के और हमरा कथा के लाइक सब्सक्राइब करब जा। हमरा पूरा विश्वास बा कि रउरा जरूर शुरू से और लास्ट ले सुनब जा। तो चलिए गुरु बहिना देखी, एगो गांव में एगो पति पत्नी रहल लो। ए गुरु बहिना आदमी कहेला कि गरीबी धर्म के नाश है। जे अमीर बा ओकरा तो कोनो प्रकार के कष्ट नहीं खे, लेकिन जे गरीब बा ओकरा बात बात सोचे के बा। एक एक रुपया के ओकरा सोचे के बा। ए बेरा हम खाना खाता नहीं तो कल हम का खाई, एक सोचे के बा। एक गुरु बहिना तो देखी एगो गांव में पति पत्नी रहल लो, बड़ा गरीब रहल लो। एक बेरा भोजन मिले तो एक बेरा ना मिले। लेकिन एक गुरु बहिना कितना आदमी के घर में कोनो बात होला तो दुनिया जान जाला, आ कितना लोग होला कि बेखाई लोग घर में सुत जाला तो ओके लोग जाने ला ना। एक गुरु बहिना उ पति पत्नी बड़ा अपन कष्ट से दिन बितावत रहल लो। एक दिन के बाद हे गुरु बहिना के उनकर पत्नी देखली कि सब हमरा गुरु बहिना लो सुख सुमार के शंकर भगवान के मंदिर में जाके चर्चा करता लो। हम हो चले सुने नहीं कि भोले बाबा बड़ा अंतर्यामी है, बड़ा दानी है। चली तनी हम हो अपन दुख सुख कुछ भोला जी से कहीं का जाने हमरो कष्ट कट जाई। ए गुरु बहिना वो बेचारी गईली जाके सब गुरु बहिना लोग अपन नचता लो, गावता लो, बजावता लो। केहू ताली बजावता, केहू गावता, केहू नचता। ई बेचारी बाबा के दरबार में बैठ के झर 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 आँखी से आंसू गिराता। एक गुरु बहिना रोआ तरी बेचारी, कह तरी की हे भोला जी का से बेरा हमरो लगे 2 रुपया 4 रुपया रही, सब हमरा गुरु बहिना लोग पर प्रसादी ले आवता लो, हम हो ले आती तरौरा मंदिर में चढ़ावती। ए गुरु बहिना आदमी कहेला कि केहू नहीं जानेला समैया के खेला। इस समय एगो गाड़ी के पहिया बा कब केने पलट जाई केहू जानत नहीं खे। ए गुरु बहिना बेचारी रोग आके बाबा के दरबार में
आ बैठल बड़ी, सब गुरु बहिना लोग प्रसादी लेके जाए लागल लो। इहो बेचारी प्रसादी लेके चल दिली। काली की हे भोला जी, धन संपत्ति नहीं है बा, कोख में एगो बेटो बेटी नहीं खे, बड़ा हम दुखित बनी है भोला जी। एक गुरु बहिना बेचारी चल दिली घरे भोला जी से कही के। भोला जी के दया लागल, भोला जी हमरा बड़े दयालु हैं। यहाँ के जकरा के धन ना देव दुनिया में देवे वाला के बा, यहाँ के जकर गोद ना भरब दुनिया में भरे वाला के बा, बस भोला जी पर विश्वास करे के बा। ते गुरु बहिना बेचारी चल गई, लेकिन भोला जी सोचे लगलन, कहलन कि सब तो अपना खुशी में उमंग बा, लेकिन वो बेचारी के इतना कष्ट बा, इतना दुख बा, तबे तो हमारा मंदिर में बेचारी इतना रोत बा। एक गुरु बहिना केहू दुख हो बेचारी के ना पूछल, ना केहू कष्ट काटल, लेकिन भोला जी के दिमाग में चले लगल कि कुछ तो बेचारी के दिक्कत बा। एक गुरु बहिना वो बेचारी घरे गईली, फिर खाना उना बना खा के बेचारी सुतली। आ देखी कुछ दिन के बाद वो गरीब औरत एक गुरु बहिना गर्भवती भैली। देखी कुछ दिन जब समय बीतल तो उनकर एगो बेटी पैदा भइली। एक गुरु बहिना आदमी कहेला कि गरीबी भगवान ना करे कि केहू के हो। आए कलयुग में तो अमीरों लोग गरीब हो गइल बा। एक गुरु बहिना लोग तो देखी वो बेचारी अपना बेटी के पोसे लगली, पाले लगली, खियावे पियावे लगली। एक गुरु बहिना जवना दुख में माता पिता अपन जीवन बितावत रहे, वही दुख में वो बेटी भी अपन जीवन बितावे लगली। आदमी कहेला कि हे शरीर बा, केहू अमीर के घर में चल जाई तो ओकर जीवन कैसे बीती। आई है शरीर बा कि एगो गरीब घर में रही तो ओकर जीवन कैसे बीती। लेकिन एक गुरु बहिना सोचे के बाद बा, सबकर शरीर माटी के बा, अब वही माटी के बा जवना माटी से अमीर बनल बा, वही माटी से गरीबो बनल बा। लेकिन धरती पर आके लोग अमीर बा गरीब बा, यही माटी के शरीर पर केहू अनमोल खर्चा करता, केहू खैला बिना मरता। तो एक गुरु बहिना वो बेचारी के लड़की धीरे धीरे 16-17 साल के हो गईली। जब केहू के घर में बेटी सियान होला एक गुरु बहिना, त घर के बोझा ना होला, लेकिन बहरी के बोझा हो जाला। ये भाई तहर बेटी सियान भइल, कहीं लइका ओइका नइखा देखत का, कहीं बियाह शादी ना होई का। एक गुरु बहिना सब लोग कहे लगल, कहाँ से बियाह करिहन, इनकरा त खाए के ठिकाने नइखे, रहे के घरे नइखे, ई कहाँ से बियाह करिहे बेटी के। बेटी सियान हो गई। एक गुरु बहिना ई दुनिया के ताना सुन के बाप बड़ा नर्वस रहले, ऐसे कि बाहर भीतर उनके जाए के रहे। एक दिन आके अपना औरत से कहलन कि सुना, बेटी सियान हो गइल बा, का कइल जाई। ना हमनी के दहेज देवे के पैसा बा, ना हमनी के घर में कुछ बा, ना हमनी के बारात खियावे के अनाज बा, कहाँ से बेटी के बियाह शादी कइल जाई। एक गुरु बहिना बेटी तो घर के एगो लक्ष्मी होली, लेकिन पर भी बेटा से बेटी में लोग फर्क कर देता कि बेटी है बेटा है, लेकिन जितना बेटी कर दी कबो बेटा ना करी। ते गुरु बहिना बेचारी के जब बेटी 18 साल के भइली तो देखी उनकर पति फिर एक दिन कहत रहन अपना पत्नी से कि बेटी सियान हो गइल बा, एकरा खातिर हमनी के कुछ ना कुछ करे के पड़ी। कहली उनकर औरत की बताई का करे के पड़ी। आ तो सुना हमरा बात के बुरा मत माना, लेकिन बेटी खातिर हमनी के निर्दयी बने के पड़ी। अगर जो बेटी सियान हो गई कुंवारे राखब जाता, हमनी के डहरी लोग ना चले दी, कही कि कुंवारे बेटी घर में रखले बाणा लोग, एक खातिर हमनी के निर्दयी बने के पड़ी। कहली कि बताई का, अतः अभी ना बताई, लेकिन तोहसे बाद में बताई कि हमनी के निर्दयी बने के पड़ी। जा बेटी के कह दा कि तैयार हो जा,
नानी के गाँव जाए के बा, नानी के गाँव बर्थडे बा। ए गुर बहिना जाके औरत रोआ तरी आई अपना बेटी से कह तरी कि ये बेटी तैयार हो जा, गाँवे हमरा भाई के लड़का के बर्थडे बा, जा तोहरा मामा के हैं, तोहरा मामा के लड़का के बर्थडे बा, अपना बाबूजी के संगे तू जा। ए गुर बहिना बेचारी इतने कह के आ खूब रोआ तरी। बेटी अपन तैयार भइली, तैयार होयार होके जाके अपना पिताजी से कह तरी के पिताजी चली। एक गुर बहिना केहू के बेटा बेटी बाऊ ना होला, लेकिन समय जवान ना करे। समय जब गरीबी आ जाला, एक गुर बहिना जब दिल में खुशी रहेला तो हर चीज अच्छा लगेला, जब कोनो बात के कष्ट रहेला तो कुछ अच्छा ना लगेला, न दिन बुझाला न रात बुझाला। तो एक गुर बहिना लेके वो बेटी के चल दिहले। जात जात कुछ दूर गईले तो बड़ा भारी एगो जंगल पड़ल। लड़की कह तरी कि ये पिताजी नानी के गाँव ते तेरे को वो हमनी के आइले न रहनी जा, रास्ता में कबो इतना जंगल ना पड़ल हो। कहलन कि ये बेटी बड़ा ढेर दिन पर जाता नहीं जाना, लोग कुल जंगल झाड़ लगा देले बा, तरह तरह के पेड़ लगा देले बा। कहली कि ठीक बा। एक गुर बहिना जब जंगल में भीतर जाता रहे ते वो पेड़ के अंदर आदमी कहेला कि पीपर के पेड़, पीपर के पेड़ पे एक गुर बहिना 36 देवता रहेला। सब देवता देवी पीपर के पेड़ पर रहेला। लो सुन ले खबजा कि पीपर के पेड़ को कटवावे के ना चाहिए, बड़ा हानि होला लोगन के। ते गुर बहिना पीपर के छावे तर पिताजी बैठ गईले, मन थाका रहे। एगो एक गुर बहिना एगो खुरपी लेके गई रहले। जाके कुछ दूरे पर कहले कि ए बेटी तू एजे बैठा, अपने कुछ दूरे पर जाके एगो गड्ढा खोने लगला। नहीं से एक गुर बहिना की अगर जो बेटी घर में रही तो दुनिया निमन ना कही, हमें जे गड्ढा खोन के आय अपना बेटी के भसिया दी। बाहरे समय एक गुर बहिना जब गड्ढा खोने लगले, बेटी देखो तरी, बेटी के तो घर ही से मालूम हो गई रहे ऐसे कि कुछ कुछ उनका जानकारी रहे कि हमार माता पिता हमके जिंदा ना राखी लो। लेकिन एक गुर बहिना आदमी कहेला कि केहू का बिगारी हो, केहू का बिगारी हो, राम ना बिगड़ी है ओकर केहू का बिगारी हो। भगवान जवले ना बिगड़ी है ओकर केहू दुनिया में बिगाड़े वाला नहीं है। बनावे लनुहे बिगाड़े लनुहे आ दर दर के ठोकर खियावे लनुहे। भगवान जब हमनी के जन्म देले बनी तो बुलावे के हक उहे के बाद दूसरा के नहीं खे। तो एक गुर बहिना बेचारी बैठल बड़ी, पिताजी गड्ढा खोनत तरन, खोनत जब गड्ढा कुछ खोन लेहले तो देखी एक खुरपी आके हाथ पर लाग गई। जब कटा गई हाथ, खून गिरे लागल तो एक गुर बहिना अपना गमछी से अपना बेटी के पीपर के पेड़ में बांध देले रहल। बेटी चिल्लाए लगली जब पिताजी के अपना हाथ में खून देखली तब कहली कि पिताजी थाक गइल बड़ा, हाथ में से खून निकलता, आवा हमर गमछा खोल दो, जवन तू कहबा तवन हम करब, हम गड्ढा खोनतनी। कहले कि ना बेटी तू भाग जाइबू। कहली कि ना पिताजी हम भागब कहाँ, जब तोहरा इहे श्रद्धा बा, इहे ललसा बा कि अपना बेटी के हम जिंदे गाड़ब तो हम भागब कहाँ। अरे बाप महातारी जन्म देला कर्म के साथी भगवान होले, लेकिन हमरा खाती है अच्छा बा कि आपके हाथे हम गड्ढा में फंस जाएं। एक गुरु बहिना बेचारा आइले अपना बेटी के खोलले, खूब रोवत तरी। दौड़ के एक गुरु बहिना अपन दुपट्टा के फाड़ के बेटी या बाबूजी के हाथ अपना बांध दियली। कहतरी कि पिताजी बड़ा खून गिरता। एक गुरु बहिना अपन बेटा बेटी के दर्द दुनिया में केहू नहीं खे देवे वाला। अपन बेटा बेटी कितनो बाप महातारी दर्द में रही जवन अपन बेटा बेटी को दी। अगर जो हमनी के जवना तरे राखब जा तो ना तरे हमनी के बेटा बेटी हमनी के संगे रही।
गरीबी में पोसब जाता गरीबी देखी, अमीरी में पोसब जाता अमीरी देखी। एक गुरु बहिना लड़की कहली के पिताजी बैठा हम जाता नहीं गड्ढा खोने। एक गुरु बहिना आदमी कहेला कि भगवान भगवान कहाँ नहीं की। देखी जब बेचारी गड्ढा खोने जाता रही तो एक नाग देवता, देखी गुरुजी के कृपा, एगो नाग देवता एक गुरु बहिना उनकर माता जी तो गुरुजी के पुजड़िए रहली। एगो नाग देवता सब कहानी देखता रहे। जब से गड्ढा खोनाता तब से कुछ दूरे से जंगल में से एगो नाग देवता देखता रहे कि कैसे ही पिताजी अपना बेटी के एमे खून के गड़ी है। एक गुरु बहिना सब देखता रहे। देखी गुरुजी के कृपा से जब वो बेचारी जाता रही तो लाल कपड़ा में पूरा इतना सोना चांदी हीरा मोती वही गड्ढा में खूना तरी त मिलल बा। ओके उठौले बड़ी, बड़ा खुश भइल बड़ी, अपना पिताजी से देखौले बड़ी, कहले बड़ी कि ये पिताजी हई देखी हमें का बा। एक गुरु बहिना इहे कहाला कि भगवान भोलेनाथ जेकर ना बिगड़े ओके केहू ना बिगाड़ी। एक गुरु बहिना जब पिताजी के लगे लेके गइल बड़ी, बेचारा देखा तारा झरझर झरझर आंखी में से आंसू गिराता, रोआ तरन। एक गुरु बहिना जब खोला तरन तो देखा तरन की मारे हीरा मोती सोना चांदी। इ तो मैं नाग देवता के लीला रहे कि जेगा नाग मड़ी उगिले लालो वैसे ही वो नाग देवता के कृपा से देखियो में कैसे आ गए नाग देवता। मैं देखता कि एक लड़की के साथ है इतना अत्याचार होता, बाप अपना इज्जत के पीछे वो लड़की के बलिदान देता रहे। एक गुरु बहिना जब अपना बेटी के देखा तरह की लेके आवत रही, देखले बड़े अपना बेटी के भर अकवारी बाप ध के लगलन रोवे। कहले कि बेटी घरे चला। कहली कि ना पिताजी घरे ना जाई, जब से तू हमके घर से लेके चल रहा तबे से हम जान गए नहीं है कि हमरा बचे के नहीं खे। हमारे पिताजी हमके लेके जाता नहीं भसियावे खाती। एक गुरु बहिना ओई जे उ बेटी रोत रही अपना पिताजी से एगो बात कहले बड़ी। का कहले बड़ी? एक गुरु बहिना कहत रही बेटी कैसे कि अरे बेटी होवी लछी मी हो तोहार, बेटी होवी लछी मी हो तोहार, किया हो पापा बेटी, किया हो पापा बनी हृदया, बेटी के मुआवे राम। कहतरी के पापा बेटी घर के लक्ष्मी होली, काहे आज निर्दयी बन के हमके मुआवतार। इहे बात कही के रोवतारी एक गुरु बहिना कैसे कि अरे बेटी हवी लक्ष्मी मी हो तोहार, बेटी हवी लक्ष्मी मी हो तोहार, किया हो पापा काहे निर्दया बन के मार लएरा। कहतरी के पिताजी बेटी तो एगो घर के लक्ष्मी होली, लेकिन काहे आज निर्दयी बन गई। बचपन से पोस के पाल के खिया के पिया के आज पैसा के कारण समाज के कारण हमके रौरा भसियावतनी मुआवतनी। चली कौनो बात, जन्म देले बानी आपे कफन देवी आपे। ए गुरु बहिना इतनी बात जब बाप सुनले बने अपना बेटी के धल ले बने, कहतरी बेटी की नहीं जौना गड्ढा जौन हमरा खाती खुनाइल बा में हमरा जाए के बा। एक गुरु बहिना नाग देवता आइल बने आ नाग देवता आके एगो खूब सुंदर लड़का के रूप में आ प्रकट भइल बने आ सब बात यो गरीब पिता से पूछले बने आ सब बात बतौले बने कि समाज के कारण दुनिया के तना के कारण आज हम अपना बेटी के बलिदान देवे जाता। एक गुरु बहिना उ नाग देवता कहले बड़न की आज्ञा दे तरौरा बेटी से हम शादी करो, बिना दहेज के बिना पैसा के कोनो चीज के बिना बारात के
रौरा बेटी से हम शादी करब, मंदिर में शादी करब, पूरा खर्चा हमार रही। ए गुरु बहिना उ बेचारा अपना बेटी के ले लिहले, नाग देवता चल दिहले, जाके आज जब अपना घरे पहुंचा तारे एक गुरु बहिना, जब उनका औरत आइल बड़ी अपना बेटी के देखले बड़ी, एक गुरु बहिना रोते तदात ना, जाके अपना बेटी के पकड़ लेहली। एक गुरु बहिना रोए लगली, अपना पति के चरण धा लेहली, ओह लड़का के चरण धा लेहली। एक गुरु बहिना नाग देवता जाके मंदिर में कहले उनकरा माता पिता से कि हमरा शादी में 1 रुपया के खर्चा नहीं खे, बस 2 रुपया के सिंदूर लेके आई, रौरा लड़की से हम शादी करब बिना दहेज के। एक गुरु बहिना सिंदूर आए और शंकरे भगवान के मंदिर में हो लड़का के वो नाग देवता के शादी भई। बेचारा खुशी खुशी वो लड़की के लेके चल गईले। माई बाप खुशी खुशी रहे लगल। एक गुरु बहिना दुनिया के ताना सुनला से, दुनिया के गारी सुनला से बहुत बढ़िया भई कि वो लड़की के शादी भई। एक गुरु बहिना इहे कहाला कि भगवान जौन चाहिए तौने होई, ऐसे कि बिना वहाँ के मर्जी के एगो पतइयो हिले वाला नहीं, जब वहाँ के चाहत तबे एगो पतइयो हिली। तो चलिए एगो बहिना अगर जो हमार कथा अच्छा लागल हो तो खूब प्रेम से सुन के और हमारा कथा के लाइक सब्सक्राइब करब। एक से एक दुनिया में आदमी बा एक बहिना की गरीबी के कारण अपना बेटी के बलिदान दे देता। गरीबी कोनो पई ना है एक बहिना, जब हम जैसन बानी वैसन घर परिवार खोजब। बहुत एक दुनिया में ऐसा आदमी बाड़े कि गरीबों के सहारा देवे वाला बाड़े। तो प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय।